फकात जाला खने Agabe Jos, Agabe! ना ये मैं शिकावे Koşuto, Tarlak, Düzo. वो तो सजी जिंदगी में करे का शे न घुरी आज तो घुमा एक शे गुरदुस इनकार न के जाए। हुक्म के बाबा सही कहाँ जलाए तो मुझे जान भी हासिल कहाँ जे जान जी मान खुदा कंदो मुखे तुझी घरवारी खपे। बाबा सिंह यो तो अच्छा बचो मुखे हिनखे हिनजे घर मोकिलो समझी कौन सी कुछ मुराद हाँ तो के चवा तो ना आज जो जिनके तलाक दी इनके घर मोकल। पर बाबा सही की मुमकिन है ये मुझे साला इज्जत है मुझे गैरत है हाँ मुमकिन का भी शे न है मुखे दुश्मन जी भेड़ के पांच घर में न रखड़ो। पर बाबा सही मां वस्ती के सिवा अकेलो इतने न तो रह सका मुमकिन ना है यो तोखे कुर्बानों सा निकाह करनो पदो। पर बाबा सिंह यो की तो थी सके छो न तो थी सके कुर्बानो तुझी मंगा तुझी इज्जत तुझी गैरत कोई भी गैरतमंद पाजी मंगा न तो छड़े सके। पर बाबा साईं यो मुझो आखिरी फैसलो या कुर्बानो सा निकाह कर या हिनके तलाक जी हिनजे घर मोकले छ। तोखे ॿिनि ॾींहं जी मोहलत ॾियां थो मुखे सोचे करे ॿुधाई जाए। हाँ रईस शाहजमा खान रागुना मुझे न्याणी के कैद कयो वेठो आहे। खुदा जे वास्ते मुदा गड हलो गड्जी अली मिंथ कयूंस तुंहिंजी न्याणी तो न वटि सामा हरू भरू मुंशी जे चवण ते हुन साम करे विहारे छॾियो अथसि। को ग़रीब त पंहिंजे मंगेत सां गॾु दवा वठण पे भई। दवा कोन वठण वई तूं कूड़ थो हणी। न न कूड़ कोन थो हणां भला हू पंहिंजे मंगेत सां गॾु वई त छा को ॾोह करे विधई। इहो तुंहिंजे नज़र में ॾोह न आहे असांजे नज़र में ॾोह आहे। का बि छोकिरी शादी खां पहिरीं पंहिंजे मंगेते खे मुंहुं न ॾेखारींदो आहे। बाबा हथ तो ॿधाओ खुदा जे वास्ते हाणे त कुर्ब कयो। हलो हलो मन रईस मुंहिंजी न्याणी खे छॾे ॾे हलो। हाणे जेको फ़ैसिलो थींदो पोइ तोखे तुंहिंजी छोकिरी मिलंदी या कारी करे मारींदसि। न न ईअं न कजो। तूं हिते मां वटि सामा ही जो केर भी नालो नथो वठी सघे। शाह मुराद साम जे मथो पंहिंजो सिर ॾींदो आहे। चाचा
मूंखे मुंहिंजा माइट मारे था कोन छॾींदा। जेसि ताईं मां जीअरो आहियां तुंहिंजो कोई वार बि विंगो नथो करे सघे। थोरो सिधो ई त आहिनि, पर पंहिंजो जलाल ख़ान जी ज़िंदगी जो डपु आहे। किथे हुनखे बाबा वारा तूं को डपु न कर, हुनखे कुझु बि न थींदो, मां आस्ता। पर चाचा जलाल ख़ान ये जलाल ख़ान को ग़लति कमु खयो त हुनजो अंजाम ॾाढो बुरो थींदो। जेसि ताईं राज जो फ़ैसिलो नथो थिए तूं मूं वटि रह। अॼु तोखे फ़ैसिलो करणो पवंदो त तूं मूंखे रखंदे या उन गुलबानो खे। ॿियो त मां हिन विराने में केसी ते रहंदसि, मर्शी मां रहां यक मिंट त न निधा। पर मुश्किल मां तोखे नथो छॾे सघां। छो नथो छॾे सघी? तलाक ॾेई छॾ मूंखे। तोखे जेकॾहिं तलाक ॾियण बि चाहियां तॾहिं बि नथो ॾेई सघां, छो त तूं मुंहिंजे ॿार जी मां बणजण वारी आहे। बस दिल मुराद बस, तूं कूड़ो आहीं। जेकॾहिं तोखे मूंसां प्यार हुजे हा न त तूं गुलबानो खे कूड़ा आसरा न ॾेई हा, उनखे छॾे ॾेई हा, इनकार करे छॾी हा। उनखे बि नथो छॾे सघां। मुश्किल तूं मुंहिंजी मोहबत आहे ऐं हू मुंहिंजी सोट आहे, मंग आहे मुंहिंजी। मां गुलबानो खे खणी इनकार बि कयां, पर मां बाबा साईं ख़ानदान जी रीतुनि रस्मुनि खे पुठी नथो ॾेई सघां। मां हिते हिकिड़ो मिंट बि नथी रही सघां, मां मजबूर आहियां, मां वञां थी। मुराद हिते ईंदो माण्हू पंहिंजी मर्ज़ीअ सां आहे ऐं वेंदो मुंहिंजी मर्ज़ीअ सां आहे। दिल मुराद हिनखे अंदर वठी करे बंदि कर। वठनि हिनखे अंदर, वठनि। दिल मुराद, मुराद दिल मुराद, अब्बा हुक्म है या दिल मुराद। मां पब खड़ा त जबल मुंहिंजे कच्छ में अची वेंदा आहिनि। बुरो अंजाम थींदो उन्हनि जो जिन मुंहिंजी मंग ज़ीनत खे पाण वटि बंदि करे रखियो आहे। हाँ शाह मुराद गुलिया सामे तव्हां हींअर छितर छॾाइनि आहे। भले 7 कोटनि में क़ैद हुजे उनखे ज़बरदस्ती आज़ाद करे ईंदुसि। मना थी हालुर सम्झा न अथ। जॾहिं गोलियुनि जा ज़राट हूंदा तॾहिं तव्हांखे ख़बर पवंदी जलाल ख़ान छा थो करे सघे। वॾा मूंखे लॻे थो तूं पंहिंजे पाण खे माराईंदे। पंहिंजे नंगनि लाइ सीने ते गोली बि खाई सघां थो।